तो संगवारी हो, आज हरे करवा चौथ और आज मोटी उपास नहीं है। तो काबर नहीं है संगवारी हो, एला आगे वीडियो में पता चलही। तब तक के ब्लॉग ले एंजॉय करो। संगवारी हो, हमर घर अभी ए राहेर हरय और एला दार बर मतलब भूंजत हे, राख में भूंजथे एला। तो कढ़ाई में अभी चलत हे, लगभग हो गए हे। जरत का का? धुआं मारत हे। तो संगवारी हो, हमर घर के राहेर ए, लगाथन हमन ह खेत म, और पार उर में भी डाल देथन, तो हो जाथे खाए पिए के लिए 12 महीना में। ए फुग्गू अभी कहाँ जात फुग्गू? ओकर जात हस? संगवारी फुग्गी फुग्गा धरे, फुग्गी फुग्गा, फुग्गी फुग्गा। उतार के आते। ले उतार के आत हूँ। ये मोर भाई, टेलर भाई भात खात। ब्लॉग में डाल दो, मत डालोगा? डाल दे। बेइज्जती हो जाथे। संगवारी हो, आज करे बदली, बदली करे बहुत ज्यादा, पानी गिर सकत हे। तो ऐसे कुछ हवय आज। तो ये हरे बेंदरा भगाए के डिवाइस, बेंदरा भगाए बर ले हन एला, मतलब मांगे हन, यहाँ पड़ोसी है ना ओकर घर के, ये टेस्टिंग करके दिखात हे फुग्गा म। अरे यार, बेइज्जती कर देस ना यार। संगवारी हो, नोट एक ट्राई में नहीं फूटिस। अब ये टेस्टिंग चलत हे एकर, तो कुछ जुगाड़ के माध्यम से मतलब एला बनाए गए हे। और देखबे, ये बलून रखे हन, ये बलून के कैसे सत्यानाश करत तेन ला देखथन। एमे डालत हे पानी, केमिकल रिएक्शन। तो संगवारी हो, देखे हो कैसे फूटिस एकदम फट ले। तो ये मतलब बच्चों की खेलने की चीज नहीं है, फूट जाए ना तो हवा निकल जाती है। अतके बचे ओतके करना। अब ये हाथ है। तो संगवारी हो यार, कार्बाइड केमिकल टाइप के पानी डालबे ना तो एमा आग पैदा हो जाथे, फिर फटाका जैसे फूटथे। आग लग जथे। संगवारी हो, आग लग गे बोलत हे, दिखत का आप मन ला? थोड़ा थोड़ा दिखिस हवय। तो ऐसे कुछ हे, एला बेंदरा भगाए बर लाए हन गा, बहुत ज्यादा बेंदरा मन आतंक कर देथे एकर सेती। तो संगवारी हो, अभी ये धनिया ना होगा मोटो, ये धनिया है संगवारी हो, ये धनिया है। संगवारी हो, ये धनिया है, हमर घर धनिया खत्म हो गए तो ये घर सुखोत हव एला पीसे बर। सुखोत हस। हाँ, भूंज के कुचरहूँ तहाँ ले खलबट्टा में। तो संगवारी हो, ये हमर घर के धनिया हरे, मतलब खेत में हमन लगाए हन, लगाए रहे हन तेन वाला। तो मतलब ना थोर थोर मतलब बहुत सी चीज हो जाथे, दाल वाल सब खाए पिए बर। और ये बोरी में पूरा धनिया धनिया है, है ना गा? हाँ। तो एला निमारत हे और एला कुचरही, मतलब पीसी, पीसी धनिया बनाही संगवारी हो। फुग्गी फुनत हे, फुग्गी खेलत ना फुग्गू। नहीं लगे। फुग्गी ना संगवारी हो, अपन अम्मा कॉपी करत हे, ये दे। ले फुग्गी फून तो कैसे फूनथस? ये, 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 ये। चल मोटी, चल ना तोर बर एक ठा, है ना? हाँ। सुपा सुपा लाई, घर भर बिछाई। चंदैनी। जान रे चेदर। संगवारी हो, अभी बजे हवय लगभग 3:30 और हमर मतलब बारिश होने वाला इसे लगथे, एकदम से बदली आ गए है और एकरे चलते आज मैं नहाए नहीं हूँ। मतलब बुखार बुखार टाइप के लगत रहिस ना, तो नहाए नहीं हूँ आज। अभी गरमत है हल्का हल्का। अलरा गे बेचारा, का करही, माथा पिरात हे कहिथे। नहाए नहीं तको बिन नहाए। देखी का बोलते हैं, मोटू। तो बुखार उखार लगे, तइसे नहाबे। या नहाबे तो कनो फ्रेश लगथे। मोर बेटी आज चिखला म आवत हे। का बेटी, का खात हस रे? पल्ली खात हे। देन त महू ल अम्मा। काजर वाली स्टाइल ले दे। काला पहिने? फील गेंव कहात हे। हाँ रे, पानी फील गेस का? पानी पिए, सुसु करे। सुसु कर रहे हैं। टक। संगवारी हो, एला मनाए बर छत म लाए हंव, काबर रिसाए हवय। ये देखो, ये जबरदस्ती रिकॉर्डिंग करत ना, मैं ले बोले नहीं हूँ रिकॉर्डिंग कर के। त रिसाए काबर हवस? गा, काही बर नहीं रिसाए मैं, हाँ। काबर रिसाहा? उपास नहीं के। नहीं, ऐसे कोई बात नहीं है। थोड़ा थोड़ा लगथे जरूर कि सब उपास रहिथे अउ तैं उपास नहीं रहा कर सकती। लेकिन त काबर नहीं रहा तेला ते खुद जानत नहीं, जानत हूँ, जानत हूँ, जानत हूँ काबर नहीं रहत तेला। तो थोड़ा वही नाम से ना सोचत रही, तो उदासी उदासी लगत रहिस ना संगवारी हो, तो यह मतलब वही सोच लिस कि मोर से गुस्सा है इसे करके, पर एकर से गुस्सा नहीं हो, एक्चुअल में अपन आप से प्रॉब्लम है। मतलब अब देख, जैसे कि अब मोला दे देख, जैसे कि अब होथे का संगवारी हो, जैसे कि अब करवा चौथ है ना, तो करवा चौथ में सब झन अपन पति बर उपवास रथे, है ना, तो फिलहाल ये भी रहना चाहथे, लेकिन मतलब बजट है ना, अब ओमा कुछ कुछ खर्चा वर्चा लगथे जो मोर पास नहीं है, तो एकर नाम से मैं अपन आप ला मतलब गलत टाइप के फील होथे कि मतलब जो भी जरूरत की चीज़ है वो मैं नहीं दे सकत हूँ ऐसे टाइप। यही सब ला सोच के उदास रहना तो ये गलत समझत रहिस। मैं ऐसे गलत नहीं समझे हूँ संगवारी हो, मतलब देखे हूँ उदास उदास बहुत टाइम से देखत रहे इसने, तेकर वजह से पूछे हूँ कि काबर उदास। वहाँ का थोड़ा तबीयत भी डाउन रहिस हवय। आज बतात हूँ ना, नहाए नहीं हूँ मैं ह। पानी वानी, पानी नहीं गिरे है, लेकिन ना थोड़ा बुखार बुखार टाइप के लगत रहिस हे, सुबह कन के सोए रहे हूँ। तो फिर बदली बदली आ गिस हे, देख बदली है हमर गाँव में। तो आज दिन भर मतलब आधा टाइम से बदली पूरा, तो नहाए नहीं हूँ, तबीयत डाउन के नाम से, एकर नाम से थोड़ा अपसेट लगत रहिस हवय। वैसे ही कुछ कहानी आज के। तो संगवारी हो, सब झन एकदम मजे से मनात होही करवा चौथ। हैप्पी करवा चौथ। हाँ, हैप्पी करवा चौथ बोलो का? हाँ। चल ठीक है, हैप्पी करवा हैप्पी करवा चौथ संगवारी हो आप सब ला। ये बोल दी संगवारी हो तो मोरे तरफ से ले लो, ठीक है। तो वैसे बाकी अउ कुछ नो है, तो सब झन अपन खुशी खुशी मनाथे गा, अउ हमन ह नहीं मना पावत हन, तो एकर खेद है हमन ला। आने वाला टाइम में मनाबो। संगवारी हो, शाम हो गए हे, अब मोर खाना उना बनाए के भी टाइम हो गए हे, तो हमन ब्लॉग ला यहीं तक के रखत हन। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।